हमारे सुधाकर महाराज, जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शाणे करून सोडावे सकळ जन। जु जु सद्गुरु माऊली वंदून ज्ञान दिनो, जु जु एक एक वात समाजेरी तमने केन वताय। भगवानेन वंदन करू छु प्रभु, की करो खास हमारे दुर्गानगर टांडेवाळ, जेना जगदंबा देवी आणि सेवाभायारो मंदिर सुंदर असो कारण वता दिने। भगवानेन वंदन करन हुआ परिपूर्ण तमार सेवारमय आशीर्वाद असो वंदन करन कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। सेवालाल महाराज की जय। श्री श्याम की माता की जय। दत्तात्रेय भगवान की जय। शंकर भगवान की जय। प्रभु जी महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। हमारे बळीराम केवळा जाधव, माजी सरपंच, हमारे सरपंच साहेबे सामती हमनेन 101 रुपयारो बहुमान, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। सद्गुरु माऊली तू हमारो छी, बिगडी बणा द मारी। वा, वा, वा। 3.5 हातेर बिगडी छी विजू। शाबास। ये बिगडीन मत सदारेवाळो सद्गुरु छ। छ रे भिया। सद्गुरु विना सापडे ना सोय। धरावे ते पाय आधी आधी रा। धरावे ते पाय आधी आधी। वा, वा, वा। वोर सवाई तमनेन हमनेन आधार छेनी। छेई रा। आज बारे गामेती सज्जन लोक आवगे। आवगे। अन आपण भजन सांभळ रे। वा, वा, वा। करतानी हमारे रोहिदास गोविंद पवार, OBC cell तालुका अध्यक्ष, इंदूर सामती सुद्धा हमनेन 101 रुपया बहुमान छ, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज आशीर्वाद आणि कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन सुरुवात। हा, करतानी का केरो छु म? का रा? दुरे दुरेती लोक आवगे। वा, वा, वा। देखनी कसो मंदिर छ। शाबास। बराबर छ? हाव रे भिया। हा, मार टांडो काय आते ती कनच छ। छ, छ, छ। काही घणम छेनी। छेई रा। पण मार टांडो 1200-1300 घरेर वस्ती छ। छ, छ। ओरमाई सुद्धा मंदिर असोच छ। एक नंबर छ। एक नंबर मंदिर छ। हा, घणो आचो छ। घणो आचो। वा, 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 महाराज बांधोस। म कोनी बांधो। प्युअर लॉकडाऊन है। वर्गणी करन बांधोस वाग्या। म मार पिसाती कोनी बांधो। हा, हा। वर्गणी किदो। सारी टांडेम फरो। सारी टांडेम फरो। जीवेर परवा किदो कोनी। जीवेर परवा किदो कोनी। मुंडेप दस्ती बांधो। मुंडेप दस्ती बांधो। घर घर फरो। घर घर फरो। 3.5 लाख रुपया जमा किदो। 3.5 लाख रुपया जमा किदो। 1.5 लाख खागोन 1.5 लाख दिनो वाग्या। मंदिरेर पतर राम राम घाल रेस। बाप। अबे ताणू स्लॅब छे। हनु छेनी विजू। खर वात छ। ए, म जर पिसा खायू। हा। माती लबाड वेईनी। वेईनी, वेईनी। येर वात मत सांभळो ता। हा, मार काही मत सांभळो, फक्त महाराजेर सांभळो। हा। महाराजेर सांभळो। सासी सांभळो। हा, तमार घरेर उद्धार वे जाव। जरूर बच। वेईनी, तमार घरी एकी जागेप रेईनी। हमज जागेप छेई तो तमेन काई जागेप लायवाळ छा? हनु वात छेनी हो। हा। म माळकरी मनक्या छु। हावनी, हावनी, पंढरपुरेर वारकरी मनक्या। माती लबाड वेईनी। अजिबात वेईनी। अन म लबाड बोलूनी। ऐ तापऱ्यात देश चालरो सदियार घडी बापू। थांब रे। तू कशान लबाड बोलीस? म लबाड बोलूच नी। ऐ कसोच बोलेनी। अन म जर लबाड बोलरो वियू। रात भरे महाराजेर बाप मर जाय। जादी आप काई रे वाळो साहेब, एक दन मरेच वाळा साहेब। काई मत करे। येती रातच चले जो नी, वाट लगाताचा गुरुवंदना करन। बाप छ रे आपणो। आपणोच लोकुर छे करन तो केरो छु। हा, सुधाकर महाराज को कोनी। वा, वा। याडी बापेर सेवा करो। हा। लबाड कोनी केरो। है, भक्कम सेवा चालू तार बापे। 19 वर्ष वेगे मन। अबे ताऊ काळे लटा हुये कोनी तुनी ओर? काळे छ नी? हव। हवनी। हा, 19 वर्ष वेगे। वा, वा। भजनेर माई आव। शाबास। बराबर? हव। 19 वर्ष वेगे रनिंगेन। हा, बरं। जनाती मार बाप मार सोबत छ। सोबत छ, सोबत। जनाती मार बापेन म सोबत लान छु। हा, सोबत ले हिंडरो छ। का? का? कळच तमने ना? हा, कळच, कळच, का हिंडरो छ? का हिंडरो छु? घर काजू बदाम खायन मळेनी करी, एवढी बुंदी झडपतो हिंडरो छ। घर रकावणी पच कळच सेवा। कोनी, कोनी। हा। आपणे सोबत का लारो छु? का? अभय महाराज प्रभाती उठच 4 वाजता। 4 वाजता उठच, 4 वाजता। 4 वाजता उठूचू। रामदेव बाबा उठ जना। 5:15 वाजता हांगोळी वच। थंडेच पाणीती। थंडेती करीव न तातेती करीव। वा। पण म केरो जकोण वात केरो छु। हावनी, हावनी। म स्वतः करू जकोण वात केरो छु। हाव रे भिया। 4 वाजता उठूचू। 4 वाजता। 5:15 वाजता हांगोळी वच। वच, वच। एक लोटा पाणी तुळशीन घालूचू। एक लोटा पाणी तुळशीन नाकच। तुळशीन नाकूचू। तुळशी वदरी लिंबेर झाडे आवडी एगीस। आपका पंचमी हिंजळो बांधे ते हम। अबे ताऊ छोडे। लबाड, कमी लबाड बोलस काय बडा सुराई। खर वात छ नी, एक लोटा के भातरी तो वदिये बिचारी। आतेर तुळशी तो आवडीच बेटीच बिचारी। एक लोटा पाणी तुळशीन घाल दिनो। आवनी। मार बाप सुतोई बी है। हा, गोदडी पकडन खेचत। कसे? उठ बा, गोबर ना कायती गुण घाल द्यावळो छ। कोनी? महाराज लोकुर घरेम भारी वेला पड। छेनी विजय। मन मालम छ। छेनी, छेनी। अबे। परबाती याडी बापेन धोक लीदो। धोक लीदो। सांझ बी। उच काम। हात मुंडो धोयो। देव दर्शन किदो। देव दर्शन किदो। एक लोटा पाणी तुळशीन नाको। सांझ किसे नाकू बा? अमन ऑटो नाकतोईस बा मको तू। एक लोटा पाणी तुळशीन नाकू नी म सांझ। हवा। पण शाबास। याडी बापेन धोके बिगर। हा। बाटी खाऊन। हे जेवण करीन, ही वात खरच, बाकी शे लबाडी वे। थंडीम कुण उठस परबाती 4 वाजता। आवनी घरान देखो। ए। पच कळच उठेरो। कायच? 7 वाजता तो मनक्या धुवाडीम दकारे कोनी वागडा 4 वाजता उठच कस। लबाड कोनी केरो मा। खर वात छ काई बा? सांझ। बा, महाराज बोलारो उच देख। काई मत करे, बाप। का केरो छु? हा, सांझ बी उच काम। सांझ बी उच काम। देव दर्शन किदो। हात मुंडो धोय सवाई। हा, याडी बापेन धोके सवाई महाराज जेवण करेनी। जेवण करूनी। महाराज याडी बाप कती चले गो तो भूकोच बेटरो छु। वा, हे वंदून धोकिये, जेर बादेम जेवण करिये। याडी बापेन धोके बगैर बाटी खाऊनी मग। हा, सांझ परबाती धोकच। हा बा। दोपेर कने ठोक नाकच, आडरान। ए। वटा पंचर भोगला करन। हानु छेनी वातो। हा बरं। हानु छेनी। वा, वा, वा। याडी बापेर सेवाम छू करन तमार तुणी आई छु मग। आयच, आयच, आयच। वजन जलमत। हा, तो तमेन लुटेन कोनी आवा। हानु कनी? कनी? काई भाई ती? हा। हा? वा, वा, वा। ओ याडी बापन जलम the. The, the. तो ये दुर्गानगर स्टेजे पर कोनी आतो। कोनी आव रे भिया। घणो उपकार छ रे इंदुरो। छ, छ, जलम दिने। जलम दिने छ। सेवाम छ। हा? सेवाम छ करन महाराज 12 लाखेर गाडीम फररो छ। बराबर। सेवाम छ करन डबल मजलार घर छ। बराबर। सात-आठ प्लाटे छ। बराबर। 7-8 एकर खेत छ। बराबर। खेतेम वावडी छ। बराबर। खुटाप एकच गावडी रेगी साहेब। 10 वेचना कोनी? ए। सेवाम छी करन। सेवाम छू करन। सेवाम छी करन स्वेटर पेरमेलो। बराबर। उचेती कपडा छ। बराबर। थोडोस पॅन्ट छ। बराबर। हातेम घडी छ। बराबर। हातेम मोबाईल छ। बराबर। का? का? सेवाम छी करन। सेवाम छू करन। उचेती टकाटक छ रे। राईट। माईती चड्डी फाटरी जको मन एकलेनेच मालम छ। काई की लोक युट्यूब मा जारी छ। हा, काई केनी। छ जको वात केरे छा। हा। मनी कत मालम आवतो। हा। आपण परमेदन गंगाखेडे साम कार्यक्रमेन गे कोनी। गेते। वाटेप खाळ्या भांगोळी किदो कोनी। किदे। दनमान पोरिया तारा दकारे माई, दनमान। तीन तारा र, तीन। तीन मस्त तारा र। तार तरी ठीक छ महाराज। हा। ढोलकी बजावे तो सारी चंद्रभागाच वेरीच बापू। काई एक साल वेगो जक 6 महिना वेगोच को। ए। लिदोच कोणती? मामाच रे। वन लेई लेई हिंडरोच। काई मत करे। काई, काई कोनी केरो रे। मामा छ आपणो। वा, वा, वा। हा? हा, वा। मुंड्यांग युट्यूब चॅनल चालू छ। चालू छ रे भिया। सुखदेव बंजारा युट्यूब चॅनल। वा, वा। हा? हा, बरं। मुंड्यांग युट्यूब चॅनल छ। छ, छ, छ। सुखदेव बंजारा YouTube channel. Channel. N like करो। लाईक करो। सबस्क्राईब करो। घंटीन पकडन हलाव। ए। घंटीन पकडन दाब कनी भोकण्या। दाबे तो एकच वात, मंदिरेम जान आणू हलाय तरी एकच वात। सुंदर असे भजन मळच। वा, वा, वा। करतानी भजन कच विजू। हा बरा। के जीवनेर काही छ। काही ना भिया। साधू संत परमात्मा कच। हा। क्षणोक्षणी हाची करावा विचार। करावे अपार बहु सिंदूर। करतानी कुजू तमार हमार तांडेर माई आज दुर्गा नगरेर माई। वा, वा, वा। आवडा जत्रा हुईच। शाबास। कमी सुंदर असोच काही। हा बरा। करतानी तमार तांडेर माई आवगो एक वातेती आनंद लागो। कसेर? एक लोक पियेवाळ छे। छे, आत कोईच पिये नी रा। सासी छे। हाय, कोई पिये नी। मन दकाय कोनी। आपर लेल पहिले, पस दकाय जना दकाय। पहिले बदामी तोल। हमारे अनिताबाई कैलास राठोड, रेवाळ जांभळी, बराबर? एंदूर सामती हमनेन 201 रुपयारो बहुमान छ। सेवाभाया जगदंबा देवी तू सुखी रकाड आणि मुन्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात। वा। सासी दारू वाळ छे। छे, छे, कोई पिये नी यार। नी तो एक एक तांडेर माई। आत कोईच पिये नी। पिये नी विजू। फक्त सुंगन देखच र। छे, छे। छे काय, कोईच भळेच कोणती आपले। दारू वाळ छे नी। अन केनी काही कमत। कु काय? एकांदी येतो आन घरती झडपी येतो ना। म काय केवाळो छू बापू। वा, वा, वा। म काय एवढा मोठो महाराज छेनी के दिनो। आवनी, आवनी। मनाने क्या सो मन क्या? वा, वा, वा। एक कपडाती मोठो वाटू छू। हा, लुगडा विटलं नी सवारती। हानू छेनी? हा। करतानी आम्हाला महाराज कोजू याडी बापेर सेवा करा। करा, करा। छे मळ जाय रे। हा, बरा। सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी आई बापेरो रे। ए सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी, प्रेम मळेनी आई बापेरो रे। ए सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी आई बापेरो रे। ए सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी आई बापेरो रे। ए नवमी ना बेटे मावा गाई। नव नाडीरो दूध भराई। बोल, बोल, बोल। वेला भोगी वाली रात दनेरो। सुख मळ जाय चारी वाटेरो। सुख मळ जाय चारी वाटेरो। प्रेम मळेनी। प्रेम मळेनी। याडी आणि बापेरो। घण कष्ट किदेच रा आपणे सारू। हा बरं। घण वेला भोगेच रा आपणे सारू। भोगेच। ओ याडी बाप। शाबास। अरे आज बेठे छ। हा बरं। अरे कन देखेवाळ छा। वा, वा, वा। 9 महिना पेटेम रखाडी। रखाडी रा। नऊ नाडीर दूध पराई। वा, वा, वा। ए विजू। आओ। तू नानक्या सो रस। आओ। तू नानक्या सो रस। कोण? याडी तोन गोदेम लेन सुती। सुती रा। तू लघवी कर दिनो। कर दिनो। मारी याडी ओ जागे परती तोन वठा नाकी। वठाई। भिनी जागे पु सरकी। सरकी रा। आणि ये पाकतीन लेलदी। लेलदी, लेलदी। ये पाकतीन सुद्धा तू थांबो, थांबो। वा। लघवी कर दिनो। अतरा खतेसी होतो मग। केन मालम? हा, मन तो कने कोच कोनी बा। नी विजू? वा। ये पाकतीन लेलदी। लेलदी। हा, दोई दिवडी छोरा लघवी कर नाको छ। वा, वा। जाग भिंजागी छ। शाबास। करन याडी तोन पेटेप लेलदी। पेटेप। तू थांबो, थांबो। वा, वा। पेटेप सुद्धा लघवी कर दिनो। कर दिनो। याडी तोन कत लीदी? केना? तोन। बा तोन दादी कत लीदी रे? तू मन बोल। ए। कत लीदी डोकरी? काय मत करे। नी विजू? हा। जना तू पेटेप लघवी कर दिनो। शाबास। याडी तोन कत लीदी? कत लीदी बा? बा। कत लीदी? अरे महादेवेने मत बेट रे, कत लीदी त्रिशूळ कती गमा कोई लीदी कत? विजू। वा, वा। जना तू लघवी कर दिनो। शाबास। मारी याडी पेटेप सुद्धा लघवी कर दिनो। हा बरा। मारी याडी उठ पडी। उठी। ओतेती उठी। वा, वा, वा। आणि गोदेर माई एक टॉवेल लेलदी। लेलदी। गोदेर माई टॉवेल मेलदी। वा, वा, वा। सारी रात मार माऊली बेसन काढी। काढी रे भिया। पण बेटा तोन सवारी। सवारी। तोन सवारी। वा, वा, वा। तोन खराई। हा बरा। खारो खादी कोनी। कोनी। फिको खादी कोनी। कोनी। करतानी से जवानेन वंदन करू छु। वा, वा, वा। से मार भाईपणान वंदन करू छु। हा। खरो खास याडी बापेर सेवा करा। करा, करा। से मळिये रे तमनेन हमनेन। याडी आणि बाप मळेनी रे। याडी आणि बाप मळेनी। हा। ओ याडी बाप तमार हमार जीवनेम आवगे छ। आवगे छ। करतानी याडी बापेर सेवा करा, करतानी हवे महाराज दरवंती प्रमाणे आज कोनी। वा, वा। कनाई तरी तमी उठुपेम सामळ मेले वियो। शाबास। याडी बापे बदल उपमा दस सज्जनो। वा, वा, वा। करी सेवा याडी आणि बापेरी रे। करी सेवा याडी आणि बापेरी रे। वाया करन वेगो रे बाई महान। याडी बापेरो किदो रे अपमान। करन वेगो रे बाई महान। करन वेगो रे बेईमान। करतानी हमारे अविनाश भाऊ, रेवाळ कळगाव। वा। फुफीर नाम काई? नीलाबाई, रेवाळ कळगाव, हमार फुफी, इंदूर सामती 101 रुपयार बहुमान छ। बाळू नानू राठोड, इंदूर सामती सुद्धा हमनेन 101 रुपयार बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। कैलासवासी विजय गोविंद पवार, दुर्गानगर 51, जयवंत सकाराम राठोड, कोंडदेव नगर, इंदूर सामती 51 रुपयार बहुमान छ, करतानी वंदन करू सज्जनो। वा। सेम मळ जाय तमनेन हमनेन। हा वा। पण चलेगे जकोण याडी बाप ई पुन्हा मळेनी। मळेनी, मळेनी रे भिया। हमारे सुखदेव जी महाराज कई काळेती बलदान चलोगो। आवनी, आवनी। कई काळेती केरो छ। वा, वा, वा। पण लोक सांभळ रे कोनी। चलेगो करन कमत बेटो जात। हावनी, जीवतेपणेनच वाट लगा दिनो जीक बिचारेन। हानू कोनी केरो म। हा। बोल बोलन, बोल बोलन। हा, हानू क। बेसगो बीजू। वा, वा, वा। पण सांभळे। शाबास। पण आच वात छ। हा। तमार तांडेम दारू मारू वाळ पियाळ छे करन। छे, छे, छे। मन डर लागच कती कती। हा। दारू वाळेती। हावनी, हावनी। वो मुंडोई कोण आचो कर। एक दी वेळेस पडगी छ नी। हा, हानू ऍक्टिंग किरो करन। मन कोई मारे कोनती। हाई पूजा करन वाट लगाय। चार स्टेटस फरगो म। हा। चार स्टेट। चार स्टेट। फरगो। फरगो, फरगो। आंध्रा। आंध्रा। तेलंगाना। तेलंगाना। खानदेश। पाकिस्तान। पाकिस्तान। आपण जाओ जा। पाकिस्तान, पाकिस्तान जाओ नी। 15 दनेर हेटच करन आ जाय, मया बीबीर कार्यक्रम। हानू छेनी हो। हा। तो दारू वाळा तम देखो नी? देखो। हा, तसेक पिल देनी हो। हा। हा, येर तो हिशोब चोटेती लेलच वो। लेले, लेलच। मंदिरेर हिशोब तो सेर आंग मांगच वो। हा। तसेक लेल दे नी? हा। तसेक लेल दे तो मुंडो किम करच मालम? वा। महाराजेर भक्ती वेमेली काय को? काई कर भाई ना? काई केऊ करच बेटा ई? हा। हा, तो हिशोबशी देतो तो भडा माती। हा। अब नानक्या भाई बी छी, नानक्या साडूभाऊ बी छी। लामत पच मन घर मेलिया। नितर तार साळेन बोलेन लगा। बोलनी रे गोलिया। काई गोलिया हुये जी रे गोलिया। काई मत करे। तसेक लेल देनी हो। हा। अन पच गुगजो। पड जाईस। तमे पडू नी मग। हा। तमे मग काई पिमेलो मिमेलो कोनी, तमे पडे पडे। वा। नायक, कारभारी, पोलीस पाटल्या, सरपंच। हा। वर्गणी दिनो छु म। हा। सेरांग वर्गणी दिनो छु तो सेरांग पट्टी येतो हिशोब चाय। चाय। हा। म काई खायन छे। हा? म काई पियन छे। वा। हमार घरेर कोनी पिरे था। हा। म काई तमने पियन देरो कोनी। येनच पुरेन तो तमेन काई दिये। मार हानू छेनी वातू। वा, वा। म काई मार काई घरेती पीरो कोनी, पण एक वात कूचू, हात जोडू तमने। वा। जरी पीते वियो। पियो। जरी पीते वियो। वा, वा। छोड़ दो। पियो। येर काई सांभळो तो फिकदाळ खायवाळे तम। छोड़ो। दारू छोड़ दो। पियो। फुल फुल दारू पियो, छाती मोकळ वच मोकळ। ज्याने दारू नाही प्यायला त्याचं जीवन वाया गेला। रटान पियो। मत पियो। पियो। उदे। पियो, देशी पियो, भिंगरी गर गर फरच मनक्या के आन वाळे फरच। लालो पियो, लालो। मत पियो। पियो। अरे। रटान पियो, येर काई सांभळ रो तम बुमला सुंगी अवलादेर। माळकरीच बेटा। माळकरी छू म। पण बुमलार वास लज। कशेन जाय आपल्यान बुमलार वास? दारू पियो मत। पियो। तमार आऊ काई उच? हा। तमार जीवेर धिंगानो मत करलो। वा, वा। व्यसनेती दूर वेजाव। एक वेळा पिलेन तो देखो। बार बार मनक्या दारू हरद करच महाराज। पियो मत। पियो। काई कोनी पडो। पिये नी, आपणो फायदो छ नी। कसे? पिले पिले न उच्च जाव आपणे तारीखे बदा बद मळच भजनेरी। हाव नी, पिये नी काई। बापू म्हणजे आपणे भजने सारू अंदून मारा आपण। हाय, बुडा बुडा डोकरीन डोकरा पियो करेन करू, मग येंदून कोनी केरो। दारू व्यसनेती दूर वेजाव। वा वा। फक्त ई सेवा मळच। शाबास। तमार माई सेवा ईच छ। अच्छा, अच्छा। ये तांडेर ये परिसरेर माई असे भजना वेन चलेगे। चलेगे। अन असे भजना ये परिसरेर माई छ। अच्छा, अच्छा। की खरोखर तम देख रे छो। हा वा। की तमार ये परिसरेर माई हमनेन दुरेती बलान ताणे एक आवर्जून केन बलाय छो। वा वा। नी तो कैक मोठे भजन्या तमार ये परिसरेर माई छ। अच्छा, अच्छा, बेटे जरा। छ नी? हा बरा। पण एक आवर्जूनेती आबे महाराजेन, सुधाकरे महाराजेन बलाणो बा। वा वा। अन भजन सांभळणो। हा। करतानी एक परिपूर्ण छ। अच्छा। करतानी व्यसनेती परिपूर्ण वेजाव। वेजाव। तमार तांडे में मंदिर बंदगो। वा वा। याडी जगदंबार वास वेगो। वेगो। सेवा भायार वास वेगो। वेगो रा। ई नगर गोकुळ नगरी छ, दुर्गा नगर। हा वा। खरोखर दुर्गा नगर छ। अच्छा, अच्छा। पण कना? हा, बणिया जना रा। बणिया जना। वा, वा, वा। याडी बापेर सेवा करिया जना। करिया जना। जते लगेच याडी बापेर सेवा वेनी। हा वा। ओते लगेच तमने हमने सुद्धा ई काळ मळेवाळो छेनी। छे, छे रा। तम हम काई सादा गोरमाटी छेनी। छेनी। अरे ST। आरक्षणे सारू लढरे छ। वा, वा। मार गोरमाटी रोडे पर आवगे छ। हा, बरं। अरे कर्नाटकेर माई देखे तो मार समाज SC माई छ। अच्छा। आंध्रार माई देखे तो मार समाज ST माई छ। खरं। मार मराठवाडा आणि विदर्भ भाग छ ST माई वेतो। वेतो। हैदराबाद गॅजेट अनुसार। वा, वा। मग काई करेची विजू? हावो। कधीतरी वात बीजा घडरी छ। पण जान लढणी, आरक्षण लणी, भूको तरसो रणी। करतानी लढेल छ। वा, वा। ओती लढणो लागच। लागच। ई गोरमाटी काई साधा छेनी। छेनी। राजपूत बंजारा कच। वा, वा, वा। गोरमाटीर व्यापार करेवाळो समाज। शाबास। तम हम वेते। वा। पण मग आज ST आरक्षण जर मळगी। हा। ST आरक्षण मळगी तो ए छचार एकी रेयनी। रेयनी, रेयनी। ए छचार नोकरीन लागच। लागत, लागत। म सुद्धा वकील वे जाऊ छु। हा, महाराज BA वेगो। BA वेगो मारो। ST आरक्षण जर मळगो। ST आरक्षण जर मळगो। महाराज वकील वे जावच वकील। म वकील वूचू। तू वकील। म वकील। ई छोरा पोलीस। आपणो साळो। हाव नी रे, तू वकील, ई पोलीस। वकील वे जाऊ छु। तू वकील। म वकील। ई पोलीस। ई पोलीस। ई चोर। ई चोरी करेवाळ रे। ऊ चोरी करेवाळ रे। ई पकड़ेवाळ रे। ई पकड़ेवाळ रे। तू केस लड़ेवाळ तो। म केस लड़ेवाळ तो। म ऑर्डर ऑर्डर करन खसके पेन तोड देने, फाशीर ऑर्डर दे द्यावा तो महाराज। जले दो उच्च एकच म्हणा। हनु छेनी। थांब मत येट। करतानी शिकेर छ। वा। शिकणो लागत छ। शाबास। एके जागेर पर याडीर वर्णन दिने। तमारा हमारो कर्म असो छ सज्जनो, याडी बापेर सेवा करा। हमारे फुलसिंग, रणसिंग यादव, दुर्गानगर आणि कमलाबाई फुलसिंग यादव यांच्या सामती 51 रुपयारो बहुमान छ। अनिल प्रकाश यादव, दुर्गानगर यांच्या सामती 101 रुपयारो बहुमान छ। जेर बदल धन्यवाद, धन्यवाद करन भजन कच। भारी मोठो तारो इतिहास रे बंजारा। भारी मोठो तारो इतिहास। ए भिया। भारी मोठो तारो इतिहास रे बंजारा। वारे, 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 वा। भारी मोठो तारो इतिहास रे। ए भारी मोठो तारो इतिहास रे। भारी मोठो तारो इतिहास। भारी मोठो तारो इतिहास रे बंजारा। भारी मोठो तारो इतिहास रे। ए पेना मार गोरमाटी। ए बोल बोल। पेना मार गोरमाटी होळी रमते ते, फाग रमते ते। ए फागेर माई भोजाईन भांडते ते, गाळी देते ते। अब काई ना कोनी रे गोरे बंजारा। भारी मोठो तारो इतिहास। भारी मोठो तारो इतिहास रे बंजारा। भारी मोठो तारो इतिहास रे। सत्य वात रेगी कोनी समाजेर माई। हा, हा। नी मोट बाप, सुद्धा मोट बाप। वा, वा। सत्य वात समाजेर माई रेगी कोनी। छेई, छेई। खरी वाते पाणी फरगो। फरगो, फरगो। खर वात रेगी कोनी। वा, वा। नानक्या से छोरान जर केन बेठे। हाव। छोरा प्रश्न उत्तर पटकुन अशी दे दे लागो बाबा, तार तोन देख के दे लागो। शाबास। खरी वात रेगी कोनी। छेई रा। पेना मार गोरमाटी। हा बरा। होळी रमते ते, फाग रमते ते। ए भियान। ओरी भोजाईन। हा बा। काई भांडते ते, गाळी देते ते। ए भियान। जनार देवर भोजाईन काई बोल। बोल। देवर भोजाईन काई बोल, घरे माई विये भोजाई। हवा। घरे माईती वटान लातानी नालीम फेक द। नालीम फेक। ऊ भोजाई काई कोनी की जना। आहा। आप फेकन देख नी। आय दनी होळी। आप फेकन देख नी। मई वाटत देख रोजनी। फक्त फेक। आ होळी तो आय द। 498 केस करच। जेल भोग लियू। पण कलर लगायू। अबेर भोजाईन फेको नी आनो। हा। घरेर बाई कुकी है। वा। देख री छु। ओन मनालू छु, म लड्डू खराब छु। काई मत करे, तार आकड सासू लागच मार घरे। कशेन लागे बा? तू काई? तू मार भाई लागेच, माती मोटो छी नी रे। हाव। बस म कुण वेगोर? अग त्याचा हेटेर लोक के दिने देवर। तू कशेर आकड सासू लगारो छी? वेंड वर्षक भेन छनी तो ना? भली रे द, पण म टांडेर नातो पकडू छु। बराबर। हाव। तार भोजाई। हा। बस तार खटलो मार कोण लाग? बोडी। साळी लागस। कशेन लागी? म्हणजे? सासरवडे आयच ना साळी लागी। घर जागे ना बोडी केवढी ती देख तवा मारोच तपच। काई करायचो? हाव, मारच बाटी सकच रे। तू लकडी घालच मत आप। म हानू कोनी केरो। हा। म कूं केरो छु। वा, वा, वा। देख नी। देख, देख। जनार बाई मनक्या मालके पकड़ाई सौंस कोनी पकड़ी। कोनी। जनार बाई मनक्या। हा बरं। मालके सौंस कोनी पकड़ी। शाबास। आप दसेक जर भोजाईन कलर लगा। वा, वा, वा। तो बाई किम करस मालम? हा। देख रिशु देख। हा। 3 महिना वेगे। हा। एक रे माई मुझके तो का। वा। एक रे माई मुझके तन का। हा। अबे मंगळवारी जाऊ छु। वा, वा। मार काई होटो आव छेनी। छे, छे। अब रोतू रोतू नाकेम शेंबूडो आवच। आवच, आवच। केरी आवच, मनक्यार आवच, छजारू राव, बाई मनक्या आवच, राव। वा। रोती रोती शेंबूड गुण आचो काढावो। शाबास। कूं करस मालम? हा। कना आवच ना, कना आवच ना। हा। भोजाई, भोजाई। वा। हा। छे बे ना तू के दीस। हा। छकेन। शाबास। म्हणजे का केरो छु? का, का? ई वात कळगी? हा बरं। पेनार भोजाई कनाई सौंस कोनी पकड़ी। कोनी। पेनार भोजाई देवरेन काई बोली कोनी। हा, हा। पण आब जमरो कोनी। हा बा। ऊच कोनी। शाबास। पेन हमार छोरी रो। पेन हमार छोरी रो वाया वेतो तो, वाया वेतो तो। बोल, बोल, बोल। वाया रे माई नाय केला सेरा तिथी, कारभारी सेरा तिथी, तांडेवाळे सेरा तिथी। अब काई कोनी रे गोरे बंजारा। वा रे, वा रे, वा रे, वा। पेना मार छोरी रो वाया वेतो तो, वाया वेतो तो। वा भाई बोल। वाया रे माई नायकेन सेरा तिथी, कारभारीन सेरा तिथी, तांडेवाळेन सेरा तिथी। ए भियान। ऊ छोरी रोवा कच बीजू। हा बा। चौथो परेरो ढावलो कर। चौथो परेर। चौथो परेर ढावलो कर। शाबास। तो नायक कारभारी हानू गोदडी माई सामळ सामळन गोदडी माई रोवा कच। गोदडीम रोवा। गोदडीम रोवा। 6-6 महिना गोदडी कोनी सुकाव। काय हाजरो तू? 6 महिना। तार दादा जीवतो छे का? कना गो? बोलतो सही रे। काई छे? बोलतो जो रे। नहीं तो ससरो केन लग जाय, मार छोरा वागी वेन जारो तो साळे वेन को आरोस। हानू छेनी। हा। 6 महिना गोदडी कोनी सुकाई? हा, 6 महिना। अब कमी लबाड वात छे। कसे? 6 महिना। 6 महिना। जना बरसाते वाया वेते ते महाराज। काई लबाड बोलच भा छोरा। जना छोरी रोवा। वा, वा, वा। ओ नायकेन सेराव। सेराव। लबाड कोनी केरो। हा। अब अतरा दन म कुंवारो वेतो। जना काई वाटो कोनी। मन काई वाटो कोनी। हा, संसार मन आब कळो। आब कळो तो। हा। मन 1.5 सालेर आंगच कळगो। कु काई? हानू फजिती वच जको। जेती केरो तो कर मत बेटा। मन आब कळो संसार। आब कळो। म कार्यक्रमेती घर आयो। कना? जाते ना? वा, वा। अन आज जो कोण दत्त जयंती करतानी एवढी आयो। आय, आय। अतरा मार खटलो आव ग्या। हमार दोई भाई रूम ऊंच छ। ऊंच बांध मेलोस महाराज। हमार दोई रूम। ऊंच का बांधोस? ऊंच का बांधो? भगवान ऊंचेर ऊंच जल्दी वटाले जाणो भा। का या पेशी छिर तू? अरे खर वात नी, हे टाइम 10 मिनिट लागत नी वेंडो। तो ऊंच बांध मेलोस। हा, ऊंच बांधोस। अतरा मार खटलो डिगराई मार। आवगी महाराजनी। महाराजनी छे रे। का छे बा? छे। तू महाराज छियोन लोक महाराजनी तो किय? कच। हा, कच नी बच। केई नी। हा? का के नी, सरपंच निवड तो बाईन मान मळ जावस। सरपंच नी कच काय? हाव नी, कच नी। हा। अभी ढोलकी जावाळोस। येन ढोलक्या कच, कसोई का बजाई नी। ये घरेवाळीन केते जे ढोलकणी बाई वरा वरा कर। कचच नी रे। अतरा मार खटलो आवगी। आवगी महाराजनी। मग कपडा वगैरे पेररो। हा। हा, कपडा वगैरे नाकरो। नाकरो। मार खटलो आवगी। आवगी महाराजनी। संसार केरोच भेन? संसार। मन आज कळो। आब कळो ये ना। हा। हानो हानो मातो खजायो। खजाई जुए देख करन केरी ये। हानो हानो खजायो। वा, वा। अन दुर्तीच केरी मन। केरी। ए! आओ। काय तू? महाराजनी बोली रे, मन मत देख तू। मन केरी। हा। ए! आओ। तू आब जारो छी? हा। मको काई अगो? काई, काई नाही। काई ना? हा, तू आज जारो छी? तू आज जारो छी? कना सी आई छी? कना आई छी? आऊ तू ती 3 दनेन कलागो। मको काई अगो? काई नाही। सवारे तारीख छ मको। हा, काई न कलागो। काई अगो? काई न। काई नाही। आज फडची पुसगोची, सवार कुण पुशिय करेन विचार करी तू तारो सत्यानाश मको। म्हणजे, म्हणजे? हा, फडची पुसरो कजनी परबाती तू? हानू छेनी। वा। मग का केरोस तमने ना? का? कळगी वात? शाबास। की संसारे मावडी फजिती छ। अच्छा, अच्छा। अभय महाराज परोटीती आता आयच। आयच, आयच। सुधाकर महाराज वाशिमेती आता आयच। आयच, आयच। कसे सारू? पिसा सारू। ए। पिसा सारू कोनी। अरवाडी आवणे एकांत। एक प्रेम छ। छ। एक आवडा जीवनेर प्रेमेती तम बलावचो। वा, वा। करतानी तमार सेवार माई हम आवचा। आवचा, आवचा। नी तो काई भरोसो छे जिंदगीरो? छे रे भिया। ये जिंदगीर भरोसो छेनी। वा, वा, वा। अनु राजा महाराजा केरे छ, म कोनी केरो विजू। शाबास। साधु संत मन परमात्मा के, क्षणोक्षणी हाची करावा विचार। वा। अन तरावया पार बहु सिंधु। हा, वा। बहु सिंधु पार तरन जाय सारू भगवानेर भजन छ, टाइमेरो बंधन वेगो। हा, ए जीवनेर माई आतानी खरो खास हमारे अरविंद बाळू जाधव इंदु सामती 21 रुपया आणि हमारे कविताबाई अरविंद जाधव लोहा इंदु सामती 21 रुपया बहुमान छ। आणि हमारे जेन अनिताबाई देवीदास चव्हाण, अस्वलदरी तांडा 21 आणि कविताबाई वसंत राठोड लोहा तांडा 21, सविताबाई जयसिंग राठोड पिंपळगाव 21, ताईबाई अनिल पवार इंदु सामती 21 आणि फुलसिंग रणसिंग जाधव 21 आणि हमारे कमलाबाई फुलसिंग जाधव इंदु सामती सुद्धा 21 रुपया बहुमान, जेर बदल धन्यवाद। आणि हमारे ललिताबाई कैलास पवार 21 आणि सुशेलाबाई नामदेव चव्हाण 21, सुनीताबाई गोविंद जाधव इंदु सामती 21 रुपया बहुमान, जेर बदल धन्यवाद। आणि हमारे शांताबाई गोविंद आडे 21, सुनीताबाई देवीदास राठोड 21 आणि संगीताबाई इंदु सामती 21, गोकुळ जाधव 21 आणि प्रतीक्षा प्रवीण आडे इंदु सामती 21 रुपया बहुमान, जेर बदल धन्यवाद। ई बी छ। हा। आणि हमारे कनेती प्रेम देवाळो हमारो भाई, जेरे नाम सुरेश भीमराव जाधव, ये हमारे भाई सामती हमने न 101 रुपया बहुमान दिनो, जेर बदल धन्यवाद। अनुषाबाई केशव राठोड लोहा, इंदु सामती 21 रुपया। वेगो काई? वेगोई। तरी केदू छूनी। अनुषाबाई केशव राठोड लोहा तांडा, मीराबाई तुकाराम राठोड जाकापूर, शोभाबाई प्रकाश जाधव दुर्गानगर आणि ज्योतिबाई प्रल्हाद राठोड लोहा मोठा तांडा, सविताबाई नामदेव राठोड झरी तांडा, बेबीबाई राहुल राठोड हदगाव तांडा आणि हमारे सीताबाई बाळू राठोड दुर्गानगर आणि प्रतीक्षा अनिल जाधव इंदु सामती शेर सामती 21 21 रुपयारो बहुमान, जेर बदल धन्यवाद। आणि सेवादास महाराजेर आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धी द, याडी जगदंबा उंदरे संसारेम सुखी रकाड। मुंड्यागेर कार्यक्रमेन सुरुवात। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवालाल। हरिभक्त पारायण सुधाकरजी महाराज आतानी भजन सुरुवात करणो। हेलो।